बाण सरमाणे की, छोरी मैं हरियाणे की, छोरी मैं। राम राम जी, जय श्री श्याम। और किसे हो सारे? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे और सारे अपने अपने कामां में व्यस्त होगे। तो जी स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। आज दिन है मावस का और सुबह सुबह का टाइम है गाइस। तो अंशु और अंशु के पापा चल पड़े हैं नहा धो के जोत बत्ती करण, क्योंकि मावस के दिन पितरां की जोत लाग्या करे, तो ये दादा की जोत लगाण जावे हैं, दादा मड़ियाले की। तो इब ये पापा बेटी जोत लगा आवैंगे। और गाइस मैं गई नहीं थी आज, क्योंकि घर पर काम बहुत हो रहा था और कुछ तबीयत खराब है। तो गाइस सुबह सुबह का ही टाइम है, तो मैं लगी थी रसोई ने साफ करने एक बार। तो जब तक ये जोत लगा के आए तो मैंने अपनी रसोई समेट ली थी, क्योंकि चींटियां ने बहुत बुरा हाल कर रखा था। तो मैंने आज शाम ने, कल शाम ने सोच ली थी कि सुबह उठते के साथ रसोई साफ करनी है। और गाइस देख लो, जो दही जमा कर रख रखी थी ना, इसके अंदर भी कितनी चींटी घुस गई है। तो ये दही बस खराब होगी, फेंकनी ही पड़ेगी, या किसे काम की नहीं है। चौक लगाणा भूल गई मैं शाम ने, तो इब मन्ने इब सारी स्लेब साफ करी है, सारे डिब्बे हटा कर, स्लेब कवर हटा कर, सारे अच्छे तै साफ करके चौक खींचा है चारों तरफ के। और सारे एक एक सामान ने मैं हटा हटा के आज दोबारे तै सारी डीपली ये रसोई की सफाई करी है मैंने, बिल्कुल डीपली क्लीनिंग करी है गाइस, एक एक चीज़ हटा कर न। और पानी में नमक डाल कर न, और उसके साथ में मैंने ये जो टाइल्स लग रही है ये भी साफ कर दी है। और टाइम देख लो आप। और इब मैं जाकर नहा धो के आई हूँ, यो काम करके झाड़ू पोछा हो गया था और रसोई हो गई थी साफ। जितने बर्तन थे बर्तन धो दिए हैं इब तक के जितने थे। और चाय का ऑर्डर मिल रहा है तो मैं भी चाय बना दूँ एक बार इनके पापा की। तो गाइस मैं बस इब आप तै ये बताने लग रही थी कि आज सुबह उठते के साथ में फिर तै मैंने रसोई की सफाई करी है, क्योंकि सफाई भी ज़रूरी। देख लो दही जमा कर रखी थी तो ये सारी दही ख़राब होगी, किसी यूज में भी नहीं आई। और इसका करे भी के, सारी दही में चिट्टी है, चिट्टी होगी है। और मेरी तबीयत बहुत ख़राब हो रही है, एक तो गर्दन में दर्द हो गया है, क्योंकि मेरा यूट्यूब का काम भी है और मेरा फ़ोन का ही काम हो गया। मैं चार चार फ़ोना में लागी रहूँ, मेरा काम होते के साथ काम हो या ना हो, चार फ़ोन तो हमेशा मेरे साथ में रहा है और मैं चारों पर काम भी करे जाऊँ और साथ के साथ में मेरा घर का काम भी हो गया। और फिर तबीयत भी ख़राब होगी, घर आला की सारा की तबीयत ख़राब हो रही है। इनके पापा का भी कल भी बीपी हाई हो गया था, पेट में दर्द हो गया था एकदम तै, कदे भी कुछ नहीं होया करता। और इब तो इसा काम हो रहा, अंशु का भी पेट में दर्द हो रहा था, इनके पापा का भी हो गया। और कुछ बाहर का कुछ भी नहीं खाया था, बस घर का ही खाना था और सिंपल है खाना खावा है। जब तक सानिया बीमार हुई है उसके बाद में। तो बस गाइस मैं ये बात आपके साथ में शेयर करने लाग रही थी। अब खाने की तैयारी करूँगी। एक बार तो सोचूं थी थोड़ा सा रेस्ट कर लूँ, झाड़ू पोछा करके ना नहा ली थी उसके बाद में, लेकिन फिर टाइम काफ़ी हो लिया है, फिर दवाई वगैरह लेवेंगे। तो गाइस अंशु ने नहा धो कर दिया बाती कर दी है, क्योंकि मेरे पर तो आपने आवाज़ तै भी पता चलता होगा। तो इब नहा धो लिए थे सारे, इब खाने की तैयारी करूँगी मैं। तो इब ये चल रही थी थोड़ी सी, मतलब इकट्ठे बैठ गए थे तो अंशु ने लेकर कुछ बात चल रही थी, क्योंकि इसने भी 2 दिन हो लिए है रोटी, एक रोटी मुश्किल तै धमका कर न खवाऊँ हूँ मैं। हाँ, इनके पापा कै इब आराम है, क्योंकि रात ने इंजेक्शन लगवा के आए थे और टैबलेट लेकर आए थे, तो इब आराम है। और गाइस बस ज़्यादा कुछ नहीं कहती हूँ, बस आप तै इतनी ही कहूँ हूँ, आप बस मेरे परिवार, मेरा परिवार क्या आपका ही परिवार हो रहा है, आप मेरा यूट्यूब का परिवार हो तो हम भी आपके परिवार का हिस्सा है। भगवान तै प्रार्थना करो कि जल्दी तै हम सारे ठीक हो जाओ और फिर हंस खेल कर न जिस तरीके तै पहला वीडियो आया करती उसे तरीके तै वीडियो बनावा हम भी। तो गाइज पूरे व्लॉग में बने रहियो और व्लॉग ने पूरा देखियो और सपोर्ट कर दो गाइज। जिसे भी बना है इब कोशिश रवा है आप तक हम अपनी सारी इन्फॉर्मेशन दे देवें। तो गाइज इसके बाद में मैंने रोटी भी नहीं बनाई थी, फिर मेरी बहन आ गई थी। क्योंकि इसने पता है सानिया, सारे की तबीयत ख़राब हो रही, तो या फटाफट अपना काम करके न और फिर मेरे धोरै आ गई। इब सारा दिन या मेरे धोरै रहेगी और हमने भी संभालेगी, फिर शाम ने जाकर अपना घर का काम भी करेगी। तो ये रिश्ते हो गाइज आपस में। और यो है क्योंकि सब तै वो कहा करें ना, रिश्ते हो हैं सब तै बड़े, तो मानने तो रिश्त्या की अहमियत बहुत है, और ना मानने तो कोई एक दूसरे ने देख के राजी ना हो तो उनका के कर लेवे। तो सानिया के पापा बनाण लाग रहे हैं सानिया तई कॉफ़ी, और मैं और मेरी बेबे जाऊँगी एक बार बाजार में, कुछ काम है, ज़रूरी सामान लेकर आना था, इस वजह तै। तबीयत तो बिल्कुल ख़राब हो रही है। और या अंशु भी बनाण लाग रही थी, या बनावै अपनी कोल्ड कॉफ़ी, और या इसमें आइस क्यूब डाल रही थी। तो देख लो, इसके काम देख लो। और गाइस, फिर मेरी बेबे ने ये इसकी क्यूब निकाल कर न बाहर डाल दी इसमें, तो या छिड़ रही है, या कहवै है क्यों निकाली है। और मैं कह रही थी इसने अच्छे तै साफ कर दिए, क्योंकि जब ये मैं रसोई ने अपनी ने अपने आप हैंडल करे राखूँ, और जब ये बड़ जावै है ना, कुछ ना कुछ तो खिंडाए मंदाए बिना रहवै ही नहीं। और टाइम देख लो, 5 बज के 20 मिनट हो गए हैं, शाम का टाइम हो गया। दिन में मेरी बहन ने मेरी हेल्प भी करवा दी थी, आकर रोटी भी इसने बनाई थी, मेरे पर रोटी भी नहीं बनी थी। हाँ, सब्जी बना दी थी, आटा लगा दिया था। तो गाइज, आज तो हमने ऊपर का दरवाज़ा भी नहीं खोल्या है। और मौसम हो रहा है ख़राब सा, क्योंकि आंधी से का हो गया और इस टाइम पे हो जाया करे। और बाल भी नहीं बांधे हैं आज तो, मैंने बस नहा ली थी और बालां में कंघी भी नहीं करी है मैंने अपने बालां में। तो गाइज, इब हम बाजार में जाकर आ गए थे और मैंने फिर आते के साथ में मैंने फिर मेरा फ़ोनां का काम शुरू कर दिया। तीन फ़ोनां में काम चल रहा है, एक फ़ोन में मैं वीडियो बनाने लाग रही हूँ और इब मेरी बेबे भी जावेगी, क्योंकि फिर इसने उधर का भी काम करना हो जावा है, तो थोड़ा सा टाइम पास हो जावा और थोड़ा सा मन खुश हो जावा, आपस में सारे इकट्ठे हो जावां ना जब, क्योंकि सागर भी बिजी चल रहा, कई दिन हो गए आए उसने भी म्हारे पास, और उसका एग्जीबिशन की तैयारी में चल रहा है, नहीं तो वो आ जाया करे जब भी थोड़ा सा टाइम पास हो जाया करे। तो गाइज, इब अंशु और अंशु के पापा जावैं हैं बाजार में, इनने भी सामान लेकर आना है कुछ, जो हमने लेकर आना था वो हम ले आए थे, और इब ये जावेंगे अपना जो घर का सामान लेकर आना है वो लेने जावें हैं। तो ये पापा बेटी चल पड़े हैं, और इब हो गया है टाइम 6 बज के 25 मिनट। और इब जितने भी बर्तन थे, मैंने सारे बर्तन धो दिए हैं और स्लेब साफ कर दी है। और इब खाने की तैयारी करूँगी गाइज। खाने में के बनाना है वो डिसाइड नहीं हो रहा है। और गाइज, ये चौक लगा रखा था, रोटी रख रखी थी ना जो दिन में बना कर ना, क्योंकि खाली कटोरदान टिफिन रखना नहीं चाहिए, रोटी ज़रूर रखनी चाहिए, लेकिन रखूँ किस तरीके तै, चिट्टी जब आ जा तो मैंने रोटियां का जो टिफिन था ना, इसके चारों तरफ का चौक लगा रखा था। और इब मैं ये जो शाम ने खाना बनाऊंगी, उससे पहला की क्लीनिंग करन लाग रही हूँ। एक बार सारी स्लेब पे का कपड़ा लगाऊंगी, बिल्कुल हल्का फुल्का भी कुछ भी नहीं गिरा होना चाहिए, क्योंकि चींटियां ना, आप सब भी कमेंट करके बताइयो गाइज कि आपका भी यहाँ पर निकले हैं के चींटी, मेरे पाछे कुछ लाग रहा है। और उसके बाद मैं फिर आ गई थी अपना खाने पीने की तैयारी करन, और गर्दन में इतना ज़बरदस्त वाला दर्द हो रहा है, बस के ही बताऊँ आपने। और आवाज़, एक तो जुकाम, यो नज़ले की दिक्कत भी, और नज़ला मेरा एक दिन में ठीक हो जाया करता, एक दिन जुकाम रहेगा अगले दिन, अर इब तो लगातार 3 दिन हो लिए हैं। और रात तक तो सुबह उठने के बाद मैं और रात तक बिल्कुल ठप हो जाऊँ हूँ बोल के भी और कुछ भी। तो गाइज, इब मैं सानिया ने दे दूँगी दवाई, तो उससे पहला मैं एक बार इसने कुछ खिला पिला दूँ थोड़ा सा। ज़्यादा तो कुछ नहीं खाती पीती है, दो बिस्किट खावा है। तो इब एक बार मेरी बहन इसके साथ में मस्ती कर रही थी कि दे भूतनी की तरिया क्यूकर बालां ने खिंडा रही है, और इसका लेकर आई थी या नया क्लचर। तो सानिया ने बस यही कह रहे थे कि नया क्लचर आ गया, इब तो खुश हो जा, लेकिन खुश क्यूकर हो है, बस किसी चीज़ का भी जी नहीं करता छोरी का। और इसने देख देख का म्हारा, और ना तो और के हो रहा था, कुछ भी नहीं। इब तो थोड़ा सा 10% का आराम होया है, हो जाओगा धीरे धीरे। इब तो लागी थोड़ा सा असर करन दवाई, क्योंकि इन्फेक्शन ज़्यादा फैल रहा है, इन्फेक्शन की वजह से सारा वो हो रहा है। तो गाइज, इब सब्जी की तैयारी करूँ हूँ। मेरी बहन तो जा ली थी, मन्ने ये टिंडे की सब्जी बनानी है जो फ्रिज में रख रखी थी, तो निकाल कर रख दी है। और टाइम देख लो आप, 7 बज के 35 मिनट हो गए। अंशु लेट गई है क्योंकि इसकी भी तबीयत ख़राब है। और इब मैं लेकर आई हूँ सानिया तई हल्दी और अदरक वाला दूध और बिस्किट। रोटी खाण तै इसने कर दिया था मना, या रोटी नहीं खावेगी। और इस टेडी बियर ने ले रही थी, मैं कहूँ थी इसने साइड में कर दे, इसका बुखार चेक करूँ थी, क्योंकि दिन में बहुत ज़बरदस्त वाला बुखार होवा है। बर्फ़ की पट्टी रखा है ठंडे पानी की, जब जाकर कुछ आराम होवा है, और एक पैरासीटामोल देवा है। तो गाइज, मैं इब इसके बाल सही कर दूँ, क्योंकि बाल भी बहुत वो हो जावा है, क्यों एक बार इस करोट, एक बार उस करोट लेटा है। तो गाइज, बस इसी आज, मतलब, अपने आज अपने दुख भी शेयर कर दिए आपके साथ में, ज़्यादा कुछ तो शेयर करया नहीं है। तो व्लॉग ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर लियो अगर नहीं कर रहे हो तो। हाँ गाइस, जल्दी तै म्हारे बढ़िया तै बढ़िया व्लॉग ल्याण की कोशिश करेंगे जितना हो सकेगा। एक बार ठीक हो जावे तो आपने मायूस नहीं करेंगे, आप म्हारा चैनल सब्सक्राइब करके न मायूस नहीं होगे। तो बस इसी के साथ मैं व्लॉग ने बंद कर दूँ। कल मिलेंगे एक और नए व्लॉग के साथ, तब तक के लिए राम राम, बाय बाय, टेक केयर।